दुर्ग लोकसभा म भारतीय जनता पार्टी के नामांकन रैली म अहिवारा नगर पालिका के पूर्व अध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के भाभी श्रीमती सीमा बघेल ह कांग्रेस ला छोड़ के भारतीय जनता पार्टी म होइन शामिल। मुख्यमंत्री ह भारतीय जनता पार्टी के गमछा पहिना के करिन हावे ओकर स्वागत। प्रदेश की पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के भाभी और अहिवारा नगर पालिका के पूर्व अध्यक्ष श्रीमती सीमा बघेल ह आज भारतीय जनता पार्टी के एक जनसभा में मुख्यमंत्री विष्णुदेव साय के सामने भाजपा में शामिल हो गिन। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दुर्ग नामांकन रैली के बाद जनसभा में श्रीमती सीमा बघेल के स्वागत करिन अउ उनला पार्टी के गमछा पहना के उनला पार्टी में प्रवेश कराइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के मौजूदगी में भाजपा के गमछा पहना के भाजपा प्रवेश करने वाला सीमा बघेल के कांग्रेस छोड़ के भाजपा में आए से राजनीतिक गलियारा में नवा नवा चर्चा शुरू हो गए हे। लोगन के यहू कहना है कि भूपेश बघेल के घर से ही जब एक नेता कांग्रेस छोड़ के भाजपा में शामिल होवत हे, एकर से कांग्रेस के अंदरूनी राजनीति ला समझे जा सकत हे। ये देखना जरूरी है कि दुर्ग में भाजपा के विजय बघेल ह चुनाव लड़त हे, उहें राजनांदगांव में उनकर परिवार के ही दूसर सदस्य भूपेश बघेल ह चुनाव लड़त हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।